रौरे सबके के फिर से जोहार। मैं रन मार्डी फिर से एक छोटा सुन कहानी लेके तरन के बीच में। एक धूड़ा में एक दिन बहुत बड़का आग लाग जाएला और से आग के निझाए का लगन हुआ कर जितना भी आदमी मन रहा सब कोई जुट के लाए और उस आग के निझाए का लगन कोशिश करत रहे। सही बीच में एक छोटा सुन चरई वो भी अपन चोंच में पानी भर के ले के आए के उस आग में डालेला। कई दफा उस चरई को इस प्रकार से करलक और एक जन व्यक्ति उके देखत रहे और से व्यक्ति उस चरई के कहलक, तो ये का करे चाहतिस, इतना थोड़े पानी से कैसन आग पूझी। से आप दिन को उस चरई के पूछलक और चरई को वो आदमी के कहलक कि हाँ मैं जानो ना कि मोर आनल पानी से आग नहीं बुती, मोर चोंच में जितना पानी आवत है ऊपर से कुछ भी होए कला ना लगे। लेकिन जब भी ई आग और ई घटना कर विषय में चर्चा हुई से चर्चा में आदमी मन मोखो भी याद करवाए के वो चरई ठू वो आप दिन के जवाब देवेला। प्रियो आज हमें कर जीवन भी उस चरई लेके है। हमें जी कुछ भी करीला से चीज शायद आदमी मन का नजर में छोटे है के कुछ भी अहमियत नहीं है। हमें जे करीला से दूसरा को कर आँख भिरे कुछ भी ना लगे। शायद हमें मामूली काम करीला, लेकिन आज तोरे मन के मैं बताई चाहो ना तो तोरे मन के इनकरेज करे चाहो ना, हमें छोटे और कमजोर होए के बावजूद भी हमें इतिहास रचे सकीला यदि हमें कर ठीना जोश और जुनून और काम करे लगिन मेहनत करे कर लगिन लगन है तो हमें मन भी इतिहास रचे सकीला। यह कहते हुए मैं तोरे मन से आज का लगिन विदाई लेवत हो। खुश रहा, आबाद रहा। धन्यवाद।